रायगढ़ जिला के पुसौर बोरोडीपा जनपद पंचायत के सामने बड़े हल्दी साहू परिवार द्वारा नवनिर्माण अन्नपूर्णा स्वीट कॉर्नर रेस्टोरेंट शुभारंभ अवसर पे आसपास क्षेत्र के भारतीय जनता पार्टी कार्यकर्तागण साहू परिवार के अगुवाई में अन्नपूर्णा रेस्टोरेंट के शुभारंभ अवसर में पहुंचिन हे, जहां रायगढ़ विधायक छत्तीसगढ़ शासन वित्त मंत्री श्री ओपी चौधरी जी के आगमन के प्रतीक्षा के अगोरा में समस्त भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता के हुजूम ला घलव देखा गिसे, जहां रायगढ़ विधायक श्री ओपी चौधरी के पहुंचते ही समस्त कार्यकर्तागण एवं अन्नपूर्णा संचालक साहू परिवार बड़े हल्दी के द्वारा में आत्मीय स्वागत सत्कार कर आव भगत ल घलव किया गिसे, जहां मुख्य अतिथि श्री ओपी चौधरी और विशिष्ट अतिथि पूर्व विधायक विजय अग्रवाल सहित जिला के दिग्गज भारतीय जनता पार्टी के कार्यकर्तागण रेस्टोरेंट शुभारंभ अवसर बेला में आगमन होइसे, जहां छत्तीसगढ़ वित्त मंत्री श्री ओपी चौधरी के द्वारा अन्नपूर्णा स्वीट कॉर्नर के मुख्य द्वार में फीता काट करके शुभारंभ घलो किया गिसे, तो वहीं श्री चौधरी के द्वारा में मूर्ति में विधि विधान से पूजा पाठ कर उक्त दुकान के श्री गणेश ल घलो किया गिसे, जहां क्षेत्रीय भारतीय जनता पार्टी अउ कार्यकर्तागण, नेतागण, जनप्रतिनिधि के भारी तादाद में उपस्थिति घलो देखा गिसे। छत्तीसगढ़ शासन वित्त मंत्री श्री ओपी चौधरी हर समस्त कार्यकर्ता के हुजूम में जाकर के भेंट मुलाकात ल घलो करिस हवय। बहुत अच्छा लगिस हमन ला भी। अउ बधाई वधाई दिन। बहुत अच्छा रहिस कार्यक्रम ह। तो आज रेस्टोरेंट जो ओपनिंग करे हे, तो ये काकर नाम से संचालित किया जात हे एकर? एकर प्रोप्राइटर निखिल कुमार साहू ला करे हन, हमर भतीजा जी हैं। हाँ। निखिल कुमार साहू के नाम से वो करत हन। अउ अच्छा वही करबो, हमन सब ला अच्छा सेवा देबो। यही अच्छा हमर लक्ष्य हे कि सब अच्छा से वही होही और सब ला हमन अच्छा खुश कर सकन और हमर दिली इच्छा हे। ठीक।